हाँ तो संगवारी हो, कैसे हवा? हवा नहीं त भरवा ले, फेर बढ़थन आगू। ओके। तो संगवारी हो, आज बात करबो मुरई के अउ भाटा के अउ पताल के। तो संगवारी हो, मुरई भाटा तो ऐसे ऐसे रूप धारण कर दे हे कि देखे म अजीब लगत हे। अरे वाह भाई, ये लीची हे तो ऐसे भालू के शकल आ उतरे हे। तो संगवारी हो, स्ट्रॉबेरी ला तो बहुत सारा फ्लेवर देखे हे संगवारी, लेकिन आज हा भालू बन गए। तो ये स्ट्रॉबेरी ला भालू बने हमर मुरई हा देखी, तो मुरई वो कहाँ पीछे रहने वाला रहिस हे संगवारी हो, वो हा साक्षात गोड़ई के रूप धर ले हे। तो ऐसे गोड़ई के रूप धरे हे संगवारी, कोई जबर सियान के गोड़ई असन लागत हे। तो कौन कौन ये गोड़ई ला खाना चाहत हे संगवारी? ऐसे गोड़ई के रूप धरे हे मुरई हा। अउ मुरई साग ला जानत हव संगवारी के खा देबे त संगवारी हो, मन तो भालू के रूप धर लेथे, कभू गोड़ई के रूप धर लेथे। काश एको ठे मुरई भाटा मन मोर गर्लफ्रेंड के रूप धर लेतिस अउ आतिच मोर जगह, ओला ना रांध के खातेंव। अच्छा। अउ ये फोटो ला देख के संगवारी हो, मतलब कि का मस्त क्यूट दिखा संगवारी हो। ये पताल नहीं, ये बदक बने। अउ ऐसे बदक बने कि तरिया नरवा में छोड़ देबे ना, त पैक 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 नरियाही। त ये पताल के बदक बनई ला देख के संगवारी हो, हमर भांटा कहाँ पीछे रहने वाला रहिसे। भांटा ऐसे नाक बनाए हे बड़े, ऐसे लगत हे कि एकदम गुस्सा वाला दिखा संगवारी हो। त ये भांटा ला देख के तो एक झियो भांटा सोचिस कि महू कुछ रूप लहा, अउ ये अपन नाक ला बहुत ही ज्यादा लंबा कर दे संगवारी हो। अउ ऐसे दिखत हे कि मतलब नकचढ़ी बिल्ली, कोई गुस्से लड़के। अउ ये सब झिन ला देख के तो एक झियो भांटा अपन रूप ला बदले के मन करिस, लेकिन वो तो खुल्ला ही कहत हे कि आ लग जा गले। लग जा गले के फिर। त ये भांटा के दोनों हाथ निकल गए अउ गले लग जा कहत हे। त हमर आलू साहब ह कहाँ पीछे रहने वाला रहिसे, त सिर्फ गले लगत हे, त मैं तोला दिल दे दहूँ। त संगवारी हो, ये मोटल्लू आलू ह ऐसे दिल बने कि दिल वाला फुग्गा वो शर्मा जाही संगवारी हो, ऐसे दिल बने। मोर अगर गर्लफ्रेंड रहती त फुग्गा वाला दिल नहीं देते संगवारी हो, आलू देते अउ रांध के खातिच अउ आलू वाला चोखा बनाती, त वो तो पक्का पड़ती संगवारी हो। कैसे बड़का दई? हाँ बेटा। कैसे बड़का दई? हाँ बेटा। त ए जगह तो मुसलेड़ी सांप बन गे हे। मोला त लागथे कि आलू या कांदा हे या ढेंस कांदा हे या फिर सादा कांदा हे, ये तो पूरी तरह से मुसलेड़ी सांप बन गे हे। त हमर बड़का दई से पूछथन संगवारी हो कि ये मुसलेड़ी सांप हे या कांदा हे? बड़का दई, ए बड़का दई। करौंदा त ना हे रे बैरी। ये बड़का दई हे ना, कच्छु साग भाजी ते चाहे कच्छु चीज लेके, एक एक चीज कही कोरोंदा, कोरोंदा। बड़का दई। करौंदा रे, करौंदा। त एहू बार करौंदा कहि दीस। धत तेरी की। हट तेरे की, खाने की बर्बादी हो गई। त इतना गजब दिखत हे संगवारी कि अदरक बन गए खरगोश, अउ ऐसे खरगोश बने कि लाजवाब। आज तो पक्का लग घेंचेच ला काटिया अउ सीधा डाल दा चाय म। तो मैं अदरक वाला चाय नहीं पिया संगवारी हो, काबर कि आज तो एक खरगोश बन गए, आज तो मैं पिहा खरगोश वाला चाय चुस्की मार के। अउ ए चीज ला देख के तो संगवारी हो, ए वीडियो ला तुरंत लाइक मार देव, काबर कि इतना कोशिश करे हे कि यह अंगूठा के शेप मांगे अउ लाइक वाला शो करत हे। तो एला देख के तो आप मन तुरंत लाइक कर दवा। वाह संगवारी हो, एक गाजर हे या फिर फदर्रा गोड़।